कश्मीर में जन्म आस्थान बाबा गुरु नानक ननकाना साहब ते शरपसंद पारां कयल हमले ख़िलाफ़ हिंदू ऐं सिख बरादरी पारां एहतजाज कयो वियो। इन मौक़े ते ख़िताब कंदे मुखी इंदर लाल ऐं ॿियनि चयो त अमन ऐं प्यार मुंहुं जो दर्शु ॾींदे बाबा गुरु नानक जे जन्म आस्थान ते शरपसंद जो हमलो मुज़म्मत जोॻो अमल आहे। हुननि मुतालबो कयो त आस्थान ते हमलो कंदड़ जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वञे। खेंचुए जो ॻोठु चौधरी अब्दुल कराणी जो प्राइमरी स्कूल बुनियादी सहूलियतुनि खां महरूम आहे। स्कूल जी इमारत ज़ुबून हाली जो शिकार ऐं स्कूल में उस्तादनि ऐं फर्नीचर जी खोट सबबि ॿारड़ा परेशानी खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि ऐं पट ते वेही तालीम पिराइण ते मजबूर आहिनि। स्कूल जी छत जा चापड़ करणु रोज़ु मामूल बणियल आहे। स्कूल में उस्ताद ऐं फर्नीचर जी खोट सबबि ॿारनि जी तालीम मुतासिर थियण लॻी आहे। स्कूल जे शागिर्दनि साईंदास शहर बख़त अली राशिद अली ॿियनि मीडिया खे ॿुधायो त स्कूल जी छत जा चापड़ करणु मामूल बणियल आहे, जंहिं करे क्लासनि में वेहण खां खेनि ख़ौफ़ थिए थो। उन्हनि आला इख़्तियारनि खां घुर कई आहे त स्कूल जी ज़ुबून हाली जो नोटिस वठी बिल्डिंग जी इमारत जल्द तामीर कराई वञे। रत दौरे में जस्कम चेयरमैन सनान कुरैशी ॿियनि ते केस दाख़िल करणु, डॉक्टर नियाज़ कालानी जे घर मथां बिना जवाज़ पुलिस चढ़ाई, दीदार शाम खे खंभे गुम करणु तोड़ी कारकुननि मथां केस दाख़िल करण ख़िलाफ़ कारकुननि पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो। इन मौक़े ते ज़ुबैर भुट्टो ॿियनि चयो त जस्कम हमेशह पंहिंजे रहबर साईं जेम्स जे नज़रिये ऐं फ़लसफ़े अदम तशद्दुद वारी जदोजहद कई आहे, पर हुक्मरान सदाईं कारकुननि मथां बेगुनाह कूड़ा केस दाख़िल करे उन्हनि खे गिरफ़्तार करे जस्कम जी पुरअमन जदोजहद खे रोकण जी कोशिश कई। हुननि चयो त जस्कम चेयरमैन सनान कुरैशी ख़िलाफ़ का बि कार्रवाई कई वई त सॼी सिंध सरापा एहतजाज हूंदी। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk